देखिए, ऐसे भी ऐसा है ना, दिखावा हम कभी करते नहीं है। अगर दिखावा करते ना, तो टोपी लगा के आते, मुड़ी में कुछ बांध के आते हैं। दिखावा हमको पसंद ही नहीं है। बस ऐसे प्लेन फिगर रहिए, आराम से रहिए। जो आपको पसंद होगा वो खाइए और जो आपको पसंद करेगा इस रूप में, वही ना ज्यादा अच्छा है। मान लीजिए हम बाल बढ़ा लेते हैं, बाल है, ऐसा नहीं है कि हम गंजे हैं, हम बाल रखने पसंद नहीं करते। मान लीजिए हम बढ़ा लिए, अब मान लीजिए कोई लड़की जीवन में आई, उसके बाद टकला हो गए तो छोड़ दी, अच्छा लगेगा? ब्रेकअप, ये सब अच्छा चीज नहीं है। आप जैसे रहेंगे, आपको सहस्त्र कोई स्वीकार करे, वही सबसे अच्छा होता है। बनावटी चीज अक्सर क्या होता है, बाद में बिगड़ जाता है, रिश्ता भी बिगड़ता है, सब कुछ बिगड़ जाता है। आप वैसे ही रहिए जिसमें आपको लोग स्वीकार करें और जो स्वीकार करे उसी को मानिए। आप जो स्वीकार नहीं करा, स्वीकार कर उसको बोले दुत्कार दीजिए, उसका खत्म। इसलिए सहज रहिए, आराम से रहिए, कुछ हो रहिए। ज्ञान का कमी अंदर में नहीं होना चाहिए। पढ़ते रहिए। जीवन का यही, हम आज तक का जीवन में यही सीखे हैं कि हम लाइफ टाइम पढ़े। बीच में हम बहुत बदमाशी किए, आपको बता रहे हैं। मेरा जीवनी भी देखिए, कवि भी है हम भी थोड़ा थोड़ा। हाँ, कवि लिखे हैं एक दूगो। एगो गाना नहीं सुने ना, तू चीज बड़ी है मस्त मस्त, जो कविता है वो हम ही लिखे थे। देखिए, 2011 से 2015 तक हम बहुत बदमाशी किए, बहुत बदमाशी किए, बहुत अथा। लेकिन बदमाशी के दौर में भी जब हम इधर उधर घूमते रहते थे, इधर उधर भटकते रहते थे, बिना काम का घूमते रहते, मेरा आदत था सुबह 3 बजे हम उठ जाते थे सुबह। मेरा ये आदत था। गाय था मेरे घर में उस समय, गाय माता लोग रहती थी घर में, उन लोगों का कुट्टी चोकर सानते थे, खिलाते थे। उसके बाद मेरा काम था नहा धोवा के फ्रेश होना और फ्रेश होने के बाद हम क्या करते थे आपको, हम बुक्स पढ़ते थे। वो मेरा आदत कभी नहीं गया था। और 2015 के बाद का जो समय आया, 2015 से, लगभग 2015 से मेरे अंदर में थोड़ा थोड़ा सुधार होना चालू हो गया था, 2015 का जनवरी के आसपास से। और 2015 के बाद आज 2023 है, उसके बाद हम दोबारा नहीं बिगड़े। उससे पहले भी पढ़ा रहे थे, ऐसा नहीं है। क्लास तो मेरा 2010 से ही चल रहा है, लेकिन पढ़ाई नहीं करते थे, केवल ट्यूशन पढ़ा लेते थे। ट्यूशन हम कोचिंग नहीं खोले थे, घर में पढ़ाते थे, चार पांच को बच्चा लोग को ट्यूशन टाइप का पढ़ा देते थे और इधर उधर समय आपका स्पेंड हो जाता था। और उसके बाद मेरे अंदर सुधार हुआ 2015 से 2023। अभी आदमी को पूछेगा, शिव को कब देखा था तुम रोड में, तो बोलेगा क्या पता, जनवरी के आसपास में देखे थे। हम घर से जल्दी निकलते भी नहीं, निकलते हैं तो काम से, और वो भी कौन काम, जो जो एकदम अर्जेंट हो तब, नहीं तो हम ऐसे ही नहीं निकलेंगे अपना। नहीं तो फिर पढ़ाई लिखाई, पढ़ाते रहिए, लिखाते रहिए, बस इसी में समय चला जाता है। दूसरा, हम दिखावा पसंद नहीं करते हैं। तो आज हम लोग पढ़ेंगे जो अंतिम कवि हैं, कवि नहीं, कवित्री है। कौन है? कवित्री, जिनका नाम है डॉक्टर कुमारी भाषंती। यही बगल में रहती हैं, बगल में ही रहती है। इनका जीवन परिचय आपको हम अलग से भी देंगे। हो सके उनसे भेंट करने का हम कोशिश कर रहे हैं। अभी बहुत बूढ़ी हो चुकी हैं, तो हमको अभी तक नहीं मिला है। उनका घर हमका आना जाना कभी नहीं रहा है, इसलिए आना जाना रहता तो बड़की मैं आजी दादी करके तो पहुंचिए जाते। एक वीडियो अगर जैसे उनसे भेंट हो जाता है, तो उनका लाइव वीडियो हम करके आपको देंगे, टेंशन मत लीजिएगा, है ना? तो उनका जितना था सारा कुछ इसी में है, इसी बुक में है और कोई बुक में उनका नहीं दिया हुआ है। नेट वगैरह में भी कुछ भी नहीं है। ठीक है, बात समझिएगा। इसको पढ़ते हैं, जीवन परिचय। नागपुरी कर शिष्ट साहित्य का है। नागपुरी कर कहा गया जी? डस्टर नाम का चीज होता था एगो। वाह, क्या बोले? नागपुरी कर शिष्ट साहित्य में महिला साहित्यकार मन बगरानक है। बगरा मतलब का? बगरा मतलब बर्गर नहीं, बगरा मतलब ज्यादा नहीं है। ई मन में कुमारी बासंती कर नाव जागल है। ई मन में बासंती जी का नाव का है? जागल है, मतलब ऊपर में है, ऊपर में चल रहा है। इनकर जन्म एगो साधारण परिवार में मार्च 1950 के पोढ़ा टोली, पोस्ट रेगाडीह में हो रहे। कहा? पोढ़ा टोली, रेगाडीह। आगे है राव के बताई, चेरो जनजाति में गांव के का कहल जाएला? डीह। अरे डीह कर अर्थ का होएला उ जनजाति में, राव के पूरा क्लियर हम बताई। याद राख भाइयों बहनों, जे सिमडेगा जिला में पड़े। डॉक्टर बासंती जी कर पढ़ाई लिखाई बहुत कठिनाई से होलक, मुदा डॉक्टर बासंती उच्चतम शिक्षा ग्रहण कर। तो भैया, इनकर जीवन का रहे, बहुत कठिनाई से गिलक कर डॉक्टर बासंती, कुमारी बासंती कर शिक्षा। कब जन्म होलक? मार्च 1950। अगर भूल जाओ तो याद राखब, योजना आयोग कर स्थापना कब होय रे? योजना आयोग, जेकर एखन नाम का है? नीति आयोग है ने? योजना आयोग का स्थापना कब हो रहे? केवल 15 लगा दो, 15 मार्च 1950। मतलब योजना आयोग और कुमारी बासंती दोनों एक साल जने में, ओहे महीना में। बस ध्यान रखब। क्लियर? बासंती जी शिक्षा में एमए, बीएड और पीएचडी कर ले। का कर ले? एमए कर है, बीएड कर है और पीएचडी कर है। कोई दिक्कत भाइयों बहनों? इनकर पीएचडी कर विषय रहे नागपुरी गीतों की छंद रचना। का रहे? नागपुरी गीतों की छंद रचना, जे पाछे किताब के रूप में किशोर विद्या निकेतन, वाराणसी से 1993 में छपला। का नाम रहे? नागपुरी गीतों की छंद रचना। अब देखो, तीन जन कर रहे शोध पत्र पढ़ ली, फिर से एक बार रिपीट कर देवल जाए, जेकर में सबसे पहले रहा है राउर गोंझू जी। के रहा है? गोंझू जी रहा है। ई जे शोध करला के कर ऊपरे, तो पीटर शांति नौरंगी जी कर ऊपरे में करला। ओकर बाद आले हम इनकर कौन? बीपी, बीपी केसरी। ई का करले, केकर ऊपरे शोध कर रहा है? तो श्रृंगार रस, नागपुरी भाषा में शॉर्ट फॉर्म में, पूरा बोले कर आवश्यकता आपके के नखे। श्रृंगार रस में ये तीसरा में का करले, इनकर नाम है के बासंती। का नाम है के? बासंती। और ई जे रचना करले, मतलब कि रिसर्च करले, वो केकर में करले? छंद रचना में। छंद रचना भी कह सकीला, छंद में भी। यह ले छंद शब्द ने कहना जे छंद मतलब का होएला। रब के हिंदी व्याकरण में तो एक बार पढ़ा ही, रब के ध्यान नहीं हुई, बहुत पहले पढ़ा रही। एक बार फिर वो वाला सीजीएल समय पढ़ा रही। छंद, रस, रस तो फिलहाल पढ़ा रही, छंद बहुत पहले पढ़ाई। तो छंद राव के फिर से एक बार हम पढ़ा। छंद मतलब का होएला? जे एकदम लय में चलेला, एक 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 प्रारूप होएला, रूप होएला, सारा कुछ रहेला। से ले अगर जे बिना छंद कर चलेला, ओके कहना का बिना छंद कर चलत ही। सुनी, बिना छंद कर चलत ही तो है, मतलब तोर चाल चलन का हो चुके? खराब हो चुके, ठुकरा। डॉक्टर बासंती जी कर पढ़ाई लिखाई बहुत कठिन। अच्छा, ही तो हो गया रूप में किशोर विद्या निकेतन। अच्छा, हो गया, ठीक है, किताब का रूप में। अरे, इनको किताब छप रहे, छपल वाला में रह रहे नहीं, श्रृंगार रस वाला। हाँ, सेवा और दोसर काम, कुमारी बासंती व्याख्याता, लेक्चरर का रहे, लेक्चरर कर पद में काज कर ले रांची कॉलेज, रांची में और भाषा रहे नागपुरी। रांची कॉलेज, रांची में और भाषा का रहे नागपुरी। जे नागपुर कर क्षेत्र में बोलल जाए के का कहिला? नागपुरी। नागपुरी जे रहे, केकर राजभाषा रहे? तो नागवंशी राजा मन कर भाषा रहे। नागवंशी भाषा पर सबसे पहला नाटक का है के? तो नारद मोह लीला है के। नारद मोह लीला के लिखले? तो उनका नाम रहे उपेंद्र पाल नहन। नागपुरी में जो भजन भजन उजन लिखले, उनका का नाम रहे? तो रघुनाथ। का नाम रहे? का नाम रहे राजा कर? नागवंशी राजा, 50वा राजा, हाँ, रघुनाथ नृपति। हाँ, आगे है एखन बासंती जी जनजातीय एवं भाषा क्षेत्रीय भाषा विभाग, रांची विश्वविद्यालय, रांची में अध्यक्ष पद में काम करे करवा दे 2011 में सेवानिवृत्त होले। तो देखो, 2011 में बहुत कोई निवृत्त होले। गोंझू भी कब जा रहे हैं? 2011। 2011 में मधु मंसूरी के का मिल रहे? झारखंड रत्न। 2011 में धोनी का लालक? वर्ल्ड कप। और कुमारी बासंती का हो गए? रिटायर। और गिरधारी राम गंझू भी का हो गए? रिटायर हो गए। बात खत्म। छपल रचना मन, इनकर बगरा रचना मन छपलक। नागपुरी कर सौरभ। का है? नागपुरी कर सौरभ, नागपुरिया भाषा साहित्य, नागपुरिया भाषा साहित्य, लोकोक्ति साहित्य, नागपुरी गीत कविता एक अध्ययन आदि निबंध क्रमशः। निबंध क्रमशः का आदिवासी, छोटा नागपुर संदेश, रांची कॉलेज पत्रिका, शंखनाद और कचनार में रचना मन छपल। ई सब इनकर छपल रचना है के का से के। देखो, नागपुरी कर सौरभ छपल है, नागपुरिया भाषा साहित्य छपल है, लोकोक्ति साहित्य छपल है, नागपुरी गीत कविता एक अध्ययन छपल है। निबंध क्रमशः, निबंध में का है? आदिवासी, छोटा नागपुर संदेश, हमें रांची कॉलेज पत्रिका, छोटा नागपुर संदेश, रांची कॉलेज पत्रिका पूरा नाम है के, शंखनाद और कचनार में छपलक। दरार सगई, दरार मतलब दरार नहीं, आज लगे पिक्चर भी आ रहे, शायद संजय कपूर और सलमान खान रहे, दरार। कोई अच्छा अच्छा गाना भी रहे, हीरोइन मैंने दो तीन गो रहे, दू एगो होगा, दू गो हीरो, तीन गो कहाँ पे। सगाई, सगाई के नहीं केला? सगाई अंगूठी जे के नहीं पिंधाइला अंगूठी और कहिला, ऐसे तो है ये अंगूठी के पिंधातीस, हमर फोन नंबर के धर, रात के गोठिया। देखो, एगो बात हम देख कि सगाई के जे सिस्टम अलग नया नया है, एक फिलहाल में है, एकदम एंगेजमेंट जे के कहिले रहे और होवेला, ओकर बाद देखब सगाई बहुत जोर टूटेला। मालूम है काले? लड़का का फोन गलती से इंगेज आएगा तो झगड़ा, अगर लड़का से लड़की बात नहीं करते तो झगड़ा, और शादी से पहले का शुरू हो जाला? झगड़ा। और ओकर बाद मजबूरी में झगड़ा कराए ना, शादी करे, झगड़ा नहीं करे ना, मजबूरी में शादी हो गया तो फिर का होवे लागेला? झगड़ा। पहले का होत रहे? चट मंगनी पट बिया। एकदम एक देखली जतरा में, जगन्नाथपुर कर मेला में जैसे चढ़लक दुर्गा पूजा, बिया हो गया पूरा। जैसे देवठान अलग शादी। पहले ऐसा नहीं होत रहे लंबा। और दूसरा बात, लड़का लड़की से बात भी नहीं होत रहे। एक बार देख ले ले, वो है लड़की का आवाज कुछ और करके भी बोले तो कोई दिक्कत नहीं, ऊपर से शादी होता। हाँ, समझ ले, पहले ये ना होत रहे, देख ले तो बहुत। और कहीं कहीं तो ये भी रूल रहेगा, अरे देख ले ली, ओकर बाद बियाह करे का। और कहीं कहीं तो ई रूल रहे कि रब के देख के नखे। सीधे कहाँ देखब? मड़वा में। और मालूम चला कि लड़की बहुत सुंदर है। का है? लड़की बहुत सुंदर है, जरूरत से ज्यादा तो भी दिक्कत, कम है तो के लागी बाप का कर दिला। एगो देख रही, ऐसने बताते बोलचाल कर भाषा में। अगले बगल में एगो लड़का है, बहुत स्मार्ट सा। ओकर बाप, उ लड़का कर लक्षण थोड़ा सा खराब हो जा रहे, कुछ गलत गलत काम करे लागलक। तो ओकर बाप का करलक? ओकर शादी फिक्स कर दिलक और कहलक, पूछलक कि पापा, मेरा शादी कहाँ होगा? वहाँ होगा। कैसे लड़की है? बेटा, बाप कहलक बेटा के, एक नंबर है, टेंशन मत लो, चलो शादी करो। लड़का रे बेरोजगार, बिना काम कर। वहां जब ले गेलक नहीं, ओकर माय जैसन दिखत रहे। अब लड़का हिले लागला, मजाक नहीं करते, ऐसे ऐसे होए लागला, गिरे लागला। वो झाई मार देलक। ओके लागत है कि हम यहाँ से कैसे भागी। लेकिन शादी होलक और एखन दुनू कर जीवन यापन हम देखी बहुत अच्छा है, एकदम अच्छा से। दू चार गो बाल बच्चा है, बहुत अच्छा से जीवन यापन, बहुत अच्छा प्रेम पूर्वक दोनों घूमेला। समझ गेली? ई भी होएला। हेने आओ, दराइर सगाई, क्रिसमस कर सांझ, भरल नदी कर डोंगाइत से, नवा सालक नवा गीत मन, कहनी मन छोटा नागपुर संदेश, रांची टाइम्स में और जोहार में छपलक। समय सोना हक के पढ़ रहे नहीं बनकेवरा में, समय का है के सोना। रावण कर कहानी बता रहे हैं लक्ष्मण के लेके, या इधर है जोहार में छपलक। कई समय सोना है के जे लघु निबंध रहे, कहाँ छप रहे? तो जोहार। कहाँ छप रहे? जोहार। जोहार कर मतलब का होएला बाबू? जोहार शब्द अधिकतर मिलत है। जोहार कर मतलब होएला प्रकृति की जय हो। का होएला? प्रकृति की जय हो। जेपीएससी कर, जेएसएससी कर क्वेश्चन, जेपीएससी, सॉरी, जेएसएससी कर क्वेश्चन। एसपीडीओ कर फॉर्म निकले, रावरे माने सबको जाके ओके भर दो। दिक्कत होवे, हमर बटे आ जाओ, हमरा के पूरा समझा दो, मनोविज्ञान भी पढ़ा दो। कल के बीएड डीएलएड हमर कंप्लीट है, कोई दिक्कत हमके नहीं। कब और अच्छा नंबर से 86% रहे कॉलेज में है, समझ लो तो के आराम से हम पढ़ाए लो। पढ़े में कभी कोताही नहीं करी, ईमानदारी पूर्वक ही पढ़ाई कर ली। कभी भी पढ़ाई हम कभी भी कोताही से नहीं करी कि एग्जाम लिखे जाती तो चल दो अक्षर पढ़े, नहीं, ऐसा नहीं। बहुत मेहनत से, अच्छा से और दूसरा के पढ़ाई भी, और जेके पढ़ाई मन का नौकरी हो गया। प्रस्तुत कविता भरल नदी कर डोंगा, डोंगा मतलब जानी नदी, नाव। प्रस्तुत कविता भर, अच्छा, कुछ छूट न कर बाबू। प्रस्तुत कविता भरल नदी कर डोंगे में रचनाकार अपन, देखो, अब यह बात हो गया। फिर पहले पहले भावार्थ है, बाद में का है? कविता। तो पहले हम इन कविता के पढ़ लेवे। पेज के पलटू तोरे बाबू, 58 में आओ। तो गछ कर कर्जा डोले, भंग भंग डायर टूटे, धरनी कापत जोर, ढरकत बूंदे लोर, काल साप रजनी आवे, काल सम रजनी आवे, काल सम रजनी आवे लिखल है। रजनी देख तोर नाम से है, डाबत तिमित जोर। देखो, इन्हें इन्हें अर्थ है। प्रस्तुत कविता भरल नदी कर डोंगायत में, का नाम है कविता का नाम? भरल नगीत कर डोंगायत में रचनाकार आपन आपन मन कर भाव के सहज रूप से बता है। वो कहे ना कि डोंगायत तोय अपन डोंगा के नदी कर, का कहता है? डोंगा तोय अपन नदी के ऊपर मझधार में बगैर कोनो चिंता कर छोड़ दे। नहीं समझ ले? नाविक के कहत है। का कहते है नाविक के? नाविक, तोर जे जहाज है ने, पानी जहाज है, डोंगा, डोंगा तोर हिलेला डोलेला, नदिया तेज बहेला। या इधर ने ए रे माझी करत रहे, ओकरो शायद नया वर्जन आया है। नया वर्जन यो यो करके आए का नहीं? उकर तो आहे डुगुर डुगुर जाबे मैंने यो यो करे बीच में। वो कहे ना डोंगाइत, डोंगाइत मतलब का? नाविक तो अपन डोंगा के, अपन पानी जहाज के नदी कर मझधार में बगैर कोनो चिंता कर का कर? छोड़ दे। कोई चिंता फिक्र मत कर, बीच में नाव के का कर? छोड़ दे। भले चारों दिशा में घनघोर घटा ढापल आए। चारों बट्टे का है? ढापल है, घनघोर घटा। मतलब का कहते हैं? अपने आप के रौरे स्वतंत्र कर दो, अपन काम कर प्रति समर्पित हो जाओ। चारों बटे अंधेरा दिखता है फिर भी। क्लियर? क्रिसमस कर सांझ हिन करे नहीं रहे रहे नहीं, जेकर में वो लास्ट में नहीं कहेला, नदी कर हम किनारा में देखत ही फूल मने हैं और हम बालू कर बीच में नम नम नदी बनल ही। इधर है, बहुत सुंदर लेख है, पता ही वीडियो में। बेजोड़ बरखा होए लागे। का होत है? बेजोड़ बरखा होए लागे मतलब खुशहाली आवत है। ठनकार बिजली कर लौका, लौका मतलब चमकना, थंडरिंग जे के इंग्लिश में कहला, ट्रर, ठाय करेला ने, हाँ, वही बात। अच्छा, एगो बात बताओ। चलो, थोड़ा सा बात करते करते थोड़ा बात करते रहना चाहिए। जैसे रावरे बिजली जब चमकेला तो पहले बिजली चमकेला की आवाज होवेला? ठनकार बिजली कर लौका से गोटा प्रकृति कांपे लागे, जोर से आंधी मन चले लागे। बरखा कर दिन में हवा वो इतना जोर से चले बहेल कि खिसाल लखे लागेला। वर्षा कर ऋतु में अगर पानी हवा चलेला तो लागेला कि एकदम खिसा है आज के बदरी बूंद नहीं। राव टकला रहा तब नहीं जाना भी बात के। पानी आवत है बहुत जोर से, हवा बहुत जोर से चले, टन टन लागेला मुड़ी में, तब वो हम जानी ला हमर दुख के। राव के लागे जे राव रे जाना भी बात के। तो पानी संगे हवा में इसके कब लागेला, ऐसा बताते। एखन बोलबम हमके जाए के, बोलबम जाए के 3 दिन के यात्रा रहे, तीर्थ यात्रा है कि उ तो हमर साल भर के एक बार यात्रा है। 3 मतलब कि 100 किलोमीटर, 100 किलोमीटर, 10 किलोमीटर, जे भी है ओकर भगवान नहीं जाने कितनो हजारों रहे, तब जाब हम पैदल। तो पैदल जाइला तो बीच में पानी आवेला तो हमर रुके कर आदत नहीं है, चलते रहेला, मुड़ी में टांग टोंग टड़ांग टोंग देते रहेला। उ है धाई गेलक अचानक। हाँ, ओकर फायदा भी है, हिने मने लटकेला नहीं, सीधे गिर जाएला। अब सर्दी खांसी होए के डर भी नखे, काहे कि सिर में बाल नखे तो सर्दी खांसी भी नखे। सिर में बाल है तो के सर्दी खांसी हुई, बात के समझ ले। एकदम टांग टोंग टड़ांग करते रहता। बरखा कर दिन में हवा इतना जोर से बहल कि खिसाल लखे लागेल, पानी संग हवा में इसके गोटा नाश करेल, गज करे डहरा सब के भांग दे। ठीक है, इखे लिखे, गज कर कर्जा डोले, भंग भंग डायर टूटे, धरण घर नहीं कापत जोर, ढरकट बूंदे लोर, काल सम रजनी आवे डाबत तिमित जोर। फिर काला अक्षर बटियाओ, बाई भेलक अब कमजोर, झटकलक पीठे पेट, पंजरा झलके ओरे ओर, माय बाप बूढ़ा बूढ़ी। का कहता है आगे कवित्री? कहे ना, ऐसन बेरा में ना केहू संगी ना केहू साथी आहे, के तोय आपन कहबे? उतने भर निही निही धीरे डोंगाओं में पानी भरे लागे और हाथ में खिहाल टूटल पतवार। खिहाल मतलब होला घिसा, घिसा हुआ है ना। संगे संगे रही रही के पानी कर हल्का हल्का मालक हल्का मार मारे लागे। हल्का मतलब वो हल्का नहीं, हल्का मतलब जे लहर होएला ने, ओके हल्का कहे ना। हल्का हल्का का करत है? मारे लागे। दोसर बटे दिन भर का थकाल हराल कमजोर काया कर लके ई विपित के झेले। वर्षा आवेला नहीं, कभी भी पानी आवेला और अगर लागेला कि वर्षा हुआ तो एकर में डांस करतली, तो हमके देखो, जीवन में दुए गो सीन आइज भी याद आवेला। श्री कृष्ण जी कर ओहे जे रहे, जब कृष्ण भगवान कर जब जन्म होएला और वासुदेव जी जब उनके लेवे ना अपन टोकरी में और जब जाए ना, हम दुर्गा पूजा में बहुत बैठत रहे, दुर्गा पूजा बहुत करीला। एखन तो बीच से 4-5 साल से हम नहीं करी। वहां कहना कि कृष्ण जी को याद कीजिए, कहना, हाथ जोड़वा के पंडित जी कहना, कृष्ण भगवान को याद कीजिए, जो रूप में याद करना है। तो हम कृष्ण रूप में, भगवान श्री कृष्ण के वही रूप में याद करीला कि कृष्ण भगवान टोकरी में है, वासुदेव जी उनके लेके जाते हैं, उनकर जो भगवान है वो चुपचाप ऐसा बैठल है, हंसत है और ऊपर शेषनाग। अंतरात्मा कर बात बताते, केकरो ने बता रही रवरे मेरे स्टूडेंट ही, सब बात हम खुल के बोलीला। हम खुलल भाव वाला आदमी से बता रही। ई भाव हमेशा रहेला हमर। जहां कहले कृष्ण भगवान की याद कीजिए, यही वाला सीन हमको सबसे अच्छा लगेला। और बाकी जगह तो केवल कृष्ण भगवान का मार धाड़, बांसुरी फांसुरी सब, वो एकदम निश्चल भाव है, जेकर में फिर पैर के नीचे करे ना तो यमुना नदी नीचे हो जाए। दूसरा, हम इन महाभारत देखत रही गांव में, ओरिजिनल कहानी तो होले सोचे कर बात, ओरिजिनल आज भी याद आवेला नहा कर बात गांव घर में। तो अब जब महाभारत देखत रही और महाभारत चलत रहे गांव में, हमारे घर में टीवी नहीं रहे। हम इन गांव में, कुल्ली गांव में एक जगह है, वो गांव एगो टोली है, ओकर नाम है बाराकोची। वहां जे बनिया मन रहे, उमन कर घर में, बनिया जात कर आदमी है, उमन कर घर में टीवी रहे। उमन घर में हमें टीवी देखत रहे। अचानक आ गेलक पानी और ड्राम ड्रीम ड्राम ड्रूम करत है, बहुत पानी। अचका पानी आलक तो हुने रुक गेले सब छुआ मने। पूरा लंबा उ खोल देवत रहे, सब कोई के दिखात रहे। बहुत अच्छा परिवार, लंबा हॉल में सब कोई के दिखात रहे। ओकर बाद हमें निकले तो पूरा खेत जे हो ना, गांव घर कर खेत देखब, जब पानी आवेला शुरू कर तो एको ठो आयर नहीं दिसेला, पूरा तालाब टाइप कर प्लेन। वैसने प्लेन हो गेलक तो थोड़ा सा एक जगह गाढ़ा, ज्यादा गाढ़ा नहीं, जैसे पोडियम कर हाइट है उतना गाढ़ा पानी भरला और रोपा हो जा रहे। अब तो हम इनका छोड़ा मन का पारी होला, बैटरी भी काम नहीं करत है, पानी भी ढर रुक करत है, तो साफ छुआ निकलली और उकर में जे हम नहाए लागली से आइज भी याद है। घास भी बही के आवत है, उ भी हमके याद है। आदमी जे रोपा रहे पहने, ओहो धान बोहा के आवत है, ओहो याद है हमके, झूठ नहीं बोलती। और देह पटका और पटकी, उ सीन याद है। ओइसन आज तक हम स्नान नहीं कर रहे। ओहे हमर वाटर पार्क रहे जीवन के, असली वाटर पार्क, लेड़ो पानी। लेकिन राउर के हम बताते, ना खुजले होवत रहे, ना घाव होवत रहे, ना घोष होवत रहे, ना माँ गरियात रहे, ना बाप गरियात रहे। वो वाटर पार्क में पैसा भी नहीं लागत रहे। कपड़ा के पूरा भिजा के, शर्ट के कोइल के पूरा ठटके घूमत रहे हम छुआ मेरा। वो जीवन जीवन रहे। एखन का है? बिहाने उठ, गेट खटला खोल, फिर पढ़ाओ लिख, बहुत आफत है जीवन। मतलब कहे कर मतलब डोंगा लहर कर बात आवेला तो 20 दू गो सीन हम अपन जीवन से आज तक बाहरे नहीं निकला पारले। ई दू गो सीन हमर जीवन में एखनो है। और कब भगवान श्री कृष्ण के याद करब तो हमके वहे रूप याद आवे और कोई रूप नहीं, वहे रूप दिखेला। आगे है गज कर, अच्छा हो गेला, बाई भेलक अब कमजोर, झटकलक पीठे पेट, हने पीठे पेट, पंजरा झलके ओरे ओर, माय बाप बूढ़ा बूढ़ी। आगे कवित्री करे ना, कहे ना, ऐसन बेरा में ना केओ संगी ना केओ साथी आहे, के तो आपन कहबे? उतने भरनी ही धीरे धीरे डोंगाओं में पानी भरे लागे और हाथ में खिलहाल टूटल पतवार। पतवार उके चप्पू जे के कहिला चप्पू। पतवार संगे संगे रह रह के पानी कर हल्का मारे लाग है। दोसर बटे दिन भर कर थाकल हारल कमजोर काया कर लखे ई विपैत के झेले, ये चीज है। आगे कवित्री कहे ना तो कहे ना तो कर से पहले करिया वाला के पढ़ लो। करिया अक्षर भैंस बराबर। मरद दिया खांसी जबर, मनुख तरे अमर प्राण, संगे है तोर भगवान। मन में गरेज का हाय रे हायर जीत, हायर जीत मोर। का लिखत है आगे कवित्री? कहे ना कि आखिर तो इंसान है की तो का है कि तो का है कि इंसान सेहले तो तनिको चिंता फिकिर ना कर और आपन ऊपरे तनी गुमान राख। कहे कर मतलब क्या है? तो चिंता फिकिर के दूर कर और आपन ऊपर गुमान रख। गुमान मतलब घमंड। घमंड मतलब यहाँ घमंड कर सेंस उ नखे। कहे कर मतलब है तो अपन जे स्वाभिमान है ना, उके हिया गुमान कहल जाता है। अपन स्वाभिमान में रहो। जैसे हम स्वाभिमान में रहिले, जैसे क्यों कहे ना कि डेमो क्लास। What demo class? आपको हम डेमो देंगे कि आप हमको डेमो दीजिएगा? आपको हम बताएंगे, 2 दिन पढ़िए, हम बताएंगे कि आपको कौन बैच में बैठाना है, सुबह में आइएगा, शाम में आइएगा, इस रूम के लायक है कि उस रूम के लायक है, संडे को आपको आना है कि नहीं आना है। ये हमारे का है कि गुमान। तो पढ़ेगा पढ़, नहीं पढ़ेगा मत ले फीस, मत ले एडमिशन। हमके का दिक्कत है? तो हम दोबारा फोन भी नहीं करेला के को ये हो जाए लो रावरे में तो जानबे करे, दोबारा फोन नहीं घुमाइला। जहां जाना जा, कोई दिक्कत नहीं। कौन सा तो ना पे तो भूखे मर जाबो हम। एक से एक अच्छा अच्छा स्टूडेंट है। दरोगा का एगो है, पुलिस का एगो है, आईआरबी में कई गो चल गए, पंचायत सेवक में दूगो गए। नाम तो बताबे कर ली, ललित कीड़ो। और जे वीडियो भी देखेला क्लब संगे टेलीग्राम में टेस्ट भी देवत रहे। एखन नहीं देवले, जब से नौकरी लागला है नहीं और दूसरा तो नहीं देवत रहे। वो है पलामू में जो बता ली। तो हमके कोई चीज कर अपन स्वाभिमान के अपन अंदर जिंदा रखना चाहिए। लेकिन स्वाभिमान के रबरे मैंने तोड़ दिले पीडीएफ पीडीएफ करके कि पीडीएफ हम लिखा कर डाउनलोड करब। ठीक है, अच्छा है। अब सब आदमी का जवाब नहीं दे पा रहा, ऐप में बहुत कोई है ना, सब आदमी का जवाब नहीं दे पा रहा, तो भैया आपका मन आप कीजिए। हम तो खुल के बता दिले, ये अपराध है। पढ़े तक ठीक है, बाकी के डाउनलोड करे तक गलत मानीला और पढ़े तक भाई ठीक है। हम का करें, मजबूरी है, समय के साथ चले पड़ेला। बाकी ऐप वाला दे है से ले हम दे, तो हम तो देवे नहीं करते। पहले भी वीडियो ऐप रहे, हम नहीं दे रहे। किताब मार्केट में जा, किताब किन कर लीजिए। अब नहीं है से ले मजबूरी में दे पड़ल, तो देवे कर इच्छा तो एकदम नहीं करेला हमके, एकदम नहीं। आगे है, आप सेहले तो तनिको चिंता फिक्र ना कर, अपन ऊपर तनिक गुमान राख। इतने भर नहीं, तोर संगे तो भगवान है। इतने तर भर नहीं, तोर संगे के है? भगवान है। रावरे इंसान ही तो रावरे अंदर में के है? भगवान है। तबे ने कहला प्रहलाद के हिरण्यकश्यपु, कहाँ है भगवान? हिया है, हिया है, ई खंबा में है? तो बोला कि हाँ, यहो में है। तो मार लग, गिरा लग, निकल है नरसिंह भगवान और ओकर वध कर दिले। सेले तो मान हिम्मत करके जोश से गरज के का, कतनो खराब हालत होवे, कोनो बरन कर हार में आदमी नहीं हार सके। फिर करिया अक्षर है मर। अच्छा, ई तो हो गेलक। आगे देखो, कविता में जब लंबा एकन जोड़, लंबा एकन जोड़ बाकी आहे, लंबा गुना भाग, मन में तनी एखन सोचू, गेलक सालक बात। कहे ना का आखिर में कवित्री कहे ना, देखो कवित्री कैसे लिखल जाते रे बाबू। एग्जामिनेशन में पूछेला, कवि कर उल्टा का होवेला? कवित्री। का होवेला? कवित्री। पूछल जाए कि कवित्री कैसे लिखल जाएला, हर दीर्घी चेंज कर देवी। राव के झूठ बोलत ही राव रे। जे पास कर रहे हैं दरोगा, जे पास कर रहे हैं वन विभाग कर एग्जाम, जे पास कर रहे हैं जेएसएससी कर कोई एग्जाम, पूछ लो, कवित्री बहुत बार पूछल जाए। स्पेलिंग कहे ना कि दुख जैसन तीता नीम के पी के हंसते हंसते मधुर मीठा मधुर रस लखे सुख के समाज में बाट और डहर चलवैया कर असरा बन जा। का कहते हैं कवित्री आखिरी में? कहे ना कि दुख जैसन तीता नीम के, दुख का है? जीवन कर तीता नीम है। उके हंसते हंसते मधुर मीठा मधुर रस लखे पी और समाज के डरवैया डहर चलवैया मन के जे समाज कर जितना आदमी जे कहे कर डहर चलवैया मतलब का अनजान आदमी सबके का कर सुख दे। इखन मुद भाव आहे कि आदमी के अपन विपरीत समय में हिम्मत के नहीं छोड़े के चाहिए। यदि गौर से देखल जाए तो ई कविता उपदेशात्मक भी हो जाए। का है? उपदेशात्मक नहीं होलक जी? रावरे के को कहते रे, दुख में भी मत घबराओ और तोर जगह सुख है तो के बैठ दे। ई तो उपदेश हो गेलक एक तरह से। कर्म की चिंता मत करो, कर्म करो, फल की चिंता मत करो। कवित्री कर एगो और कविता आहे, नवा सालक नवा गीत। नया नया साल है, सुनी नहीं, नवा सालक नवा गीत, जेकर में उ कहे ना कि मनुख आपन मन में विचार करे कि साल बीतलक, उकर में उ का काम करलक। जब साल बीत गेलक तो नवा काम का करलक। कहे कर मतलब ई है, अगर नया साल में रावरे नया काम नहीं करत ही तो राउर जन्म का होलक? जनगणना ले हो है। बस यही समझब रावरे। 2023 के अपन बनाओ, मेहनत करके पढ़ू, बार बार कहती। अगर 2023 में नौकरी नहीं लागलक तो 2024 में सरकार बदली और फिर ओहो लेवी 5 साल। तब तक और का बर्बाद हो चुकी, हिने कर 5 और हुने कर 5। समझ में आलक? हाँ, से ले नौकरी अबरी फरियाए लेवे है। कवित्री कहे ना कि देखा, नवा साल अलग, इहे ले रात दिन और हर मिनट का हिसाब कर ले, काहे कि नवा गीत गायक आहे, साल भर कर हिसाब किताब बाकी आहे। का कर ली और का ना कर ली, तनिक सोचे। का किए, का नहीं किए, ये सब मत सोचिए। आपका जो समय है, उसका सदुपयोग कीजिए और अभी भी आप पढ़ाई शुरू करेंगे तो 2 महीना में सारा कुछ कंप्लीट हो जाएगा। अगर आप डेली 2 घंटा पढ़ते हैं, आपके कोचिंग में अगर 2 घंटा पढ़ाई हो रहा है, तो आपको हम बता दे रहे हैं, आप मूर्ख बन रहे हैं। अगर दो सब्जेक्ट पढ़ते हैं, टोटल है आपको सात सब्जेक्ट। अब उसमें हिस्ट्री, ज्योग्राफी का जीएस देखिएगा तो बहुत बड़ा है। इंडियन लेवल पर, इंडियन भर नहीं पढ़ना है, झारखंड लेवल भी पढ़ना है आपको। तब कैसे होगा? होगा नहीं। अगर 2 घंटा क्लास कर रहे हैं तो सीजीएल नहीं निकलेगा। आपको हम पहले बता दे रहे हैं ना, उत्पाद निकलेगा। यहां पढ़ने वाला स्टूडेंट देखे हैं जो टेलीग्राम में हमको मैसेज करते हैं या फिर डेली हमको कॉल करते हैं, बोलते हैं, "सर, इतना देरी तो पढ़ रहे हैं, होगा कि नहीं होगा?" लड़का लड़की सब फोन करे ना, पूछे ना कि "सर, इतना देरी में हो जाएगा?" हाँ, होगा बाबू। क्या क्या पढ़े हैं? सर, ये पढ़े हैं। ठीक है, क्वेश्चन कर लेते हैं। एक दो क्वेश्चन भी पूछ ले तो मन का और अच्छा लगेला कि नहीं, चलो, हम क्वेश्चन पूछे सर तो हम जवाब देती है। टेलीग्राम कर बात करे, टेलीग्राम में जो मैंने पढ़ा ना, वो मैंने पूछा नहीं। सर, 6-6 घंटा, 8-8 घंटा पढ़ाता है। ट्यूशन हिया आमीन कर हिया चलेला बाबू। झूठ बोलते तो रावरे बताओ, 6:30 बजे आ रही, जोर से चिल्ला के बताओ, 6:30 बजे आ रही। कितना बजे देख लो, 11 बजलक कि नहीं बजलक? बजलक नहीं? 11 बज गेलक तो समझो कितना देरी होलक। 6:30 से जोड़ो, क्लास अब 6:30 से हुआ थे तो लगभग राउर 5 घंटा एखन हो जाए। कविता एखन खत्म नहीं हो। फिर सेकेंड टाइम भी राउरे आविला और सेकेंड टाइम आविला और सेकेंड टाइम फिर पढ़िला 2 घंटा। डेली हम 7 घंटा क्लास लेवती। यह राउरे समझ लो। राउरे करे के तो एके बार करो, चाहे अगर दूर ही तो एके बार करो, नजदीक है तो दो बेर आओ। सब सुविधा हम दे के रखी लड़का लड़की के। हिंदी होबे करत है, कंप्यूटर होबे करत है, साइंस होबे करत है, अलग से जीएस होबे करत है, झारखंड जीएस होबे करत है, नागपुरी होबे करत है, सब कुछ तो रह के कंप्लीट करवाबे करते। मैथ होबे करत है, रीजनिंग होबे करते। अब का चीज कर कमी? कोई चीज कर कमी नखे। अब जे कमी होगी, वो राउर में होगी, चले सुधर जाओ। अब बहुत कोई कहे ना, "सर, ऑनलाइन पढ़ा दी।" बताओ, 6 घंटा हमारे मोबाइल चली? एगो तो मोबाइल हमारा अपने गरीबी रेखा में जियत है, जैसे तैसे 10% में रिकॉर्डिंग होवे लगे। बेचारा का गरीबी रेखा वाला मोबाइल है। केकरो नौकरी उकरी लागी तो एप्पल कर किन दो बाबू, एगो 1.5-2 लाख वाला। हाँ, किन दो। भाषे वाला बात ना के। अगर लागी कि सर पढ़ाए रहे मेहनत करके तो किन दो और नहीं लागी तो का कहा, कुछ नहीं नहीं। बाकी अपन पैसा के समराय के राखू और का। लेकिन याद राखू, हमेशा जो बड़ आदमी रहे ना, नहीं ओके गिफ्ट मने देवे के चाहिए। हम नहीं कहते, हम नहीं मांगते, गिफ्ट मने देवे के चाहिए बड़ा आदमी के। बड़ा काल मालूम है, ऊकर से भी ना बहुत कुछ सा जीवन में खुशी आवेला, बहुत खुशी आवेला। हम एक दूगो परिवार देखी ना, रावड़े कहब कि सर, अंदाजी अंदाजी का का बताते, जीवन का सच है के से कुछ कुछ सच के जाने के चाहिए। एगो परिवार के देखी, उ लड़की मन के नहीं, लड़की छुआ मन के, वो हमेशा अपन घर में एक महीना महीना में एक बार जरूर किया छुआ मन के बुलाए के, लड़की छुआ मन के, खास करके लड़की जो बच्चा रहे ना, मन को बुलाएला। कुछ नहीं बनाला, पूरी हलवा और कोई चीज का चना उना का सब्जी बनाई और सब छुआ के चार पांच गो, चार पांच गो सब छुआ को बैठा दी और खिया देवेला। और कहते हैं कि हम जीरो से हीरो बनते हुए और आज भी कर रहे ना वो घर वाला। शायद उनका कुछ टोटका हो या पता नहीं, लेकिन करे ना। हम देखे लड़की छुआ, लड़का छुआ मन के बहुत जोर खिया ना। उतना कह दो ना कि दिन के ना बनाबा खाना पीना, छुआ माने हमारे घर में खावे और क्या ना सब। अरे, पूरी में कितना? 2 किलो आटा, 2 किलो आटा में छुआ तो इसने हो गया। "आंटी जी, छोड़ दीजिए, कितना खिलाइएगा?" तब साल भर कर महीना में कोई तो कहे कर मतलब है, रावरे भी करब, नौकरी लायक जाए, नहीं लायक है तो गरीब छुआ मन कर मदद करना चाहिए। अब छुआ कहली तो ऐसा नहीं कि एकदम आप राव बराबर कर अमीर है, मतलब जे भी अमीर है, लेवल कर अमीर आदमी को बुलाती और जे छुआ के जरूरत है उके नहीं कहले। दान भी के होवेला? जे ओकर उचित पात्र होवेला, उके दान देवल जाला, तब फलेला। उचित पात्र के रावरे दान नहीं दिली तो दान नहीं फलला। अगर कोई एकदम हट्टा पुट्टा है, "भैया, दीजिए ना 2 रुपया, हमको तो ऐसा है वैसा", एकदम में तो मार साला, हम कमा रहे, तुमने कमाया? साला बैठ के खा, मारो भागा तीन के नहीं। आज के ला कारण है, हम इन चौमिन खाए ले खड़ा रही पिसका मोड़ में और ऐसा के खड़ा रही, पीछे से आके कोड़ दल लेट रहा काहे के खाए, पैसन के फेंका गेल पुणे। फिर हम कह रहे, "तुम नशा करता है, तुमको कहा चौमिन खाना है तो नहीं, सिंगड़ा खाएगा नहीं, खाना खिलाए नहीं, पैसा दीजिए।" काहे दीजिए? बोला थे, नहीं, पैसा का जरूरी है हमको। कहा जरूरी? मारेंगे तो भाग्य से तब भागा। अब थोड़ा कम हो गया ये सब चीज। साल भर कर हर महीना तो खोर साँझ में चल गेला, खाली झंझा झांझ मांदर और बांसी बाजत रहली और डाड़ा जोराय के नचत रहली। का कहते, साल भर कर हर महीना तो खोर माझे चल गेला, मतलब समझती, खोर मतलब का मोहल्ले मोहल्ले घूमते घूमते। का तियन बनाए इस रश्मि ए देतियन, हमरो घर में बहन आइयो बैठियो, हाँ बैठ के गुजरा दिली। छोड़ा मने वैसा नहीं करे ना, छोड़ा मने सांझ के निकले ना, दू पैक मार के ना, पढ़े ना लिखे ना, छोड़ा मन कर अच्छा से नहीं, लड़की मन नहीं घूमना। का तियन बन रहोगे, अब पानियो भरे जावे नहीं चापाकल जगह। मान लो गांव कर आएगे आई तो निकली डेक्ची केते जोर से मान दे चमकत होवे, लेकिन छोड़ा मने ऐसा नहीं कर, छोड़ा मने अच्छा हुआ ना। सांझ के एक बजे निकला, शाम के भाई हाँ लाया, हाँ पहुंच गया, हाँ टिका वाह अच्छा ठीक आ रहे। तब रिज रंग का कहते हैं, झांझ मांदर और बांसी बजात रहली। और का बजाली? झांझ मांदर और बांसी उबरे ही बजत रहे। और आज का बजला ऐसा खेलेगा ऑनलाइन, हाँ जाओ, हाँ पबजी, हाँ टप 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 करते रहे मोबाइल में। ऐसा लगे मोबाइल में घुस के मार दो एक दो तो। और कभी कभी ला लूडो गोटी को नहीं चला तो हाथे घुस के चला देबी का। ये एक एक कुमारी बासंत बहुत अच्छा चीज लिखा। डाड़ा जोड़ाए के नाचत रहे। अब क्यों नहीं नाचा ना, अब क्यों नाचेला? मोबाइल में सबके नचवाते। उर्फी जावेद बिहार से शाम तक नाचते सबकर मोबाइल में। रिजलन से गोटा नदी के तीर हाइस उठलक। तीर मतलब होएला किनारा, वो वाला तीर नहीं, अर्जुन वाला तीर नहीं। नदी कर का तीर रिज रंग से पूरा गोटा नदी कर तीर हाइस उठलक। यही रिज रंग में गोटे काम धंधा के बुलाए गेली। पूरा काम धंधा के का करली? गोटे मतलब पूरा काम धंधा के का करली? भुला गेली। अब गुना भाग करे लागी कि जीवन में इस साल हम कुछ करे नहीं पारली। सर कहत रहे आओ 6 घंटा पढ़ाती, हुआ नहीं गेली और कहा बैठली? 2 घंटा वाला में बैठ के टाइम बिता देली, समय के टाइम देली। सचिवालय गेले हाथ में, उत्पाद भी गेलक हाथ में। नगर पालिका तो मिली ठेंगा, फार्म भरे पारब तब नहीं। सीडीपीओ औकात से बाहर हो जाए रहो। 6 घंटा कर पढ़ाई में राउर का हुई मालूम है? 6 घंटा कर पढ़ाई में राउर सीडीपीओ निकल जाए, जेपीएससी कर लेवल का तैयारी हो जाए। जाब जे दिना ना तो याद करब, बस यही याद रखब। कहीं चल जाब, अगर हम कहीं देखब, हमके देखब नहीं तो गोर लागू चाहे नहीं लागू, एगो संस्कार तो गोर लागे के होल, मुसेक जरूर देव। आज बिहाने वो लड़का जब हमके देखलक, उ के हम 6 महीना पढ़ाए रही, यही जगह पढ़ाए रही, बाबू जैसा रखत रहे। वो लड़का हमके देखलक अनजान टाइप कर मुंह के, तो बहुत गलत व्यवहार। इकर से का होला मालूम है? अशुभता और निकट आवेला। काहे? तो रे गुरु के का कर ली, गुरु के का कर ली? अनदेखा कर ली। गुरु पहले नहीं खान, हाल फिलहाल में गुरु पूर्णिमा मनाए रहे नहीं। गुरु गोविंद दाऊ खरे काके लागू पाए, गुरु है बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए। गुरु के कभी भी देखो तो प्रणाम जरूर करो, गुरु से यह चीज है। अब रावरे अमीर आदमी बन जा, मान लो हमर कुछ नहीं होला, तो रावरे हमके देख के हंसब। सोचे का गुरु के प्रति समर्पण भाव रखे का। एकलव्य रहे, का करला? अंगूठा दे, ओकर पूरे जीवन अंगूठे में रहे बाबू, तीर चलात रहे, अंगूठा दान कर दिले। आरुणी के कहले उनकर गुरु सांदीपनी ऋषि, कहले कि जा मेड़ के बांध के आबे, नहीं तो सब फसल रोपा ऐसा हो जातो। का करले आरुणी? जाके मेड़ में देखले, बांधले बांधले सुत दिले हुए जाके। समझ में आला कुछ? ई हुएला तो मुसेक दे राव से पैसा नहीं मांगब कभी भी। हाँ, मुझ जमींदारे परिवार करही, समझ में आला? धान धान खेत कर हमर कमी न खे। अरे कुछ नौकरी चाकरी ने खेती करके तो खा, हर चराए जानी ला, पाटा मारे भी जानी ला, नाव नाव डेबा डेबा सब आवेला बाबू। हाँ, इतना बड़ा इतना काला, एक बार बोला तो पूरा गांव कर आदमी रोपा कर रहे हम इनकर, इतना माना ना गांव कर आदमी। टेंशन मत लो। पूरा बजरा में एक एक घर में चिकना में नहीं, तू घर में हमके खाना खिया देबे रात का, टेंशन मत लो। केवल हंसते रहो, हंसाते रहो, अनभिज्ञ मत बनो। एक समय है कि राव के अगर हम क भी सिखाई तो सम्मान करो कि राव के हम क सिखाई, पूरा गुरु होलक। अगर जे ख सिखालक वो भी राव का होलक? गुरु होलक। सम्मान करू, मुंह के घुमाए के मत घुमू, नहीं तो ऊपरे वाला जहिया मुंह घुमा देबी नहीं तोरा रे कोनो लायक नहीं रह। बोहे अपर बाजार में साड़ी के सरिया तो दिन बीत जाए। समझ में आला? हाँ, हिने आओ, चलो रे। रिज रंग में गोटे काम धंधा के भुला गेली और अब गुना भाग करे लायक कि का खोए क्या पाए। यह जीवन है के तो ऐसा जीवन हम इनके नहीं गुजराए है, हम इनके पूरा मेहनत करे का है। और रात साथ हम हमेशा रहिला और हमेशा रहब। एनी टाइम कोई क्वेश्चन है, कहीं भी, मैथ भी तो हम पढ़ाते रहे, एक नहीं टीचर लाइन, कंप्यूटर भी तो पहले कंप्यूटर तो हल्का फुल्का पढ़ा रहे, कंप्यूटर के टीचर जब के दे दिली। हिंदी हम पढ़ाबे करी, पहले हमारे हिंदी कर वीडियो लेके ओकर बाद जज करू कि हिंदी हम कैसे पढ़ाई। आवत है वीडियो एगो ओपन, छोड़ब वर्ण कर और पढ़ लो। भुला गेली धंधा, भुला गेली का धंधा, भेली बंदर झांसी। आज तो पुरना साल बीते लागल आहे, मुदा काल तो नवा बिहा, नवा दिन और नवा रात होबी। ठीक है। सेहे तनी तनी सोचू बुचू और नवा काम के करू। बुचू शब्द कर प्रयोग कौन नृत्य में होवेला? ऑप्शन झूमर, ऑप्शन झमटा झुमटा, ऑप्शन खेमटा, ऑप्शन है नहीं नृत्य है नहीं। तो बुचू कर कहा बुचू, रेलो, मैना, सालो। कायल शुरू होवी लोक संगीत और कायल मिली सब कुछ। ओदे ओदे के दीदी मांदर बाजत हो और कहते चलने अखरा लेगाए रख दे। और एगो गीत है का, ओदे ओदे रे मांदर जोड़ा मांदर बाचत थे, चलू नी पिया लेगाए राखू। कायल से शुरू हुआ थे राव लोक संगीत। एक एक कविता कर निचोड़ निकलाए के पोस्टमार्टम कर थे राउर के खियाब का, लेकिन 10 बेर के हम पढ़ा चुकी से ले हमके कोई दिक्कत नखे। ई सब हमारे ले नया रहे, उस में दिक्कत नखे। 6 घंटा बोलो, 6 घंटा लगातार केवल हमारे मोबाइल चलते रहना चाहिए रिकॉर्डिंग और बस रावरे कहो कि हम एक पीडीएफ, पीडीएफ पे का कहना जी, रिकॉर्डिंग के एडिट करके डाल दो बस। फिर आओ आवत है वाला पुरना साल कैसनो का है। आज तो पुरना साल बीते लागल है, आज तो पुरना साल बीते लागल है, मुदा काल तो नवा बिहा, नवा दिन और नवा रात हो। बिहा नहीं होएला बिहान, कल तो नवा न लगाए दो। कल के भैया बिहान है तब ने दिन है। कल का हुई? नवा बिहान हुई, नवा दिन हुई और नवा रात हुई। से ले तनी तनी, से ले तनी सोचू बुझू और नवा काम करो। से ले आज रात के सोचू कहां पढ़ना है राउर के, 2 घंटिया वाला में कि 6 घंटिया वाला में, 8 घंटिया वाला में। पिछला बार जब जब पीएससी का रिजल्ट निकल रहे, हमार क्लास से 6 गो लड़का पीटी कर रहे हैं और अगर मास्टरों कर रहे, सतवा हम रही। और कितना देरी पढ़ा रहे तो स्टूडेंट से पूछ लो, चाहे कोनो जगह हो पूछ लो, सुबह 7 बजे आवत रहे और सांझ के क्या बजे जात रहे? 7 बजे। झूठ बोली तो जे कहब से सुबह से शाम हो जाते रहे, सुबह कर 7 से शाम कर 7। झेर लागल रहत रहे, कोरोना कर समय रहे। बाथरूम के डेली 7 बजे कर बाद हम एक बार और साफ करत रहे, काली की घर उर का सबकर बाथरूम एके रहे पहले, याद है नहीं? साफ करके तब घुसत रहे। बरसात का समय रहे, बरसात आए जा रहे पूरा जोर खोर से। और इकर फीस कितना ले रही बगरा? जे फीस रहेला राउर 600 रुपया, वहे फीस रहे। एको पैसा केकरो से नहीं मारे, एक महीना कर रहे। और बहुत आदमी के फ्री ऑफ क्लास दे रहे सीएनटी कर, जे मैंने आय के कर रहे हैं, जे कि हम प्रचार करेंगे सीएनटी। एक बार हमसे पढ़ के आप देख लीजिए, बहुत कुछ सीख के जा रहे हैं। बाद में फोन भी कर ले, सर रिजल्ट तो नहीं निकला लेकिन सीएनटी जरूर सीखे थे। छह आदमी निकल रहे, सतवा हम रहे। पीटी मेन सबकर गड़बड़ होला, मेन सबकर गड़बड़ होला। सरकार भी थोड़ा गड़बड़े चलाते से ले। समझ में आलक नहीं कुछ दया? कुछ तो गड़बड़ है कही रहे नहीं बस नहीं। याद है लोहरदगा कर एक क्लासरूम का सब फर्स्ट हो जा रहे हैं, ओहे वाला ओहे वाला। समझ में आलक? से ले नहीं तो हमू कहीं कर एसडीएम बन के रहतली ना, समझ लो एसडीओ। से ले तनी सोचो बुझू और नवा काम करो। पुरना साल कैसनो बीतलक, मुदा आयक साल में हमरे बगरा बेस काम करब ताकि खेत में बेस भेस धान उपजी। बेस बेस धान मतलब का? एक गो चाउर कर वर्णन है लोक संगीत में, नन्हिया चाउर। लोक संगीत कल पढ़ब नहीं तो बता थी, नन्हिया चाउर कर खूब प्रयोग आवी रह, नन्हिया चाउर कर। याद रखो, कल आओ नहीं बताती। बितलक मुदा आठ साल हमरे बकरा अच्छा उपजी और गोटा घर अनाज से भरी। अगर हमरे मेहनत करब तो घर में अनाज रही कि नहीं रही? रही। कौन वाला अनाज? राशन वाला, राशन कार्ड वाला नहीं। रावरे फोन करब, हेलो रमेश भंडार, हाँ इतना सामान भेज देना, लिस्ट व्हाट्सअप हो गया है। यस सर, पहुंच रहा है सर। दू गो आदमी रहे काम करवैया, एगो घर में धोबी रही कपड़ा धोए वाला, दू गो सब्जी लाने वाला रहे, सब्जी लाने वाला रही, एगो सब्जी बनाए वाला रही, एगो कपड़ा खींचे वाला रही। जज रावरे बनब नहीं जज तो हमारे एगो फूफा जी जज रहे, बता उनकर दतुन लाने ले एगो नौकर रहे पटना में। हमार आंखों देखाल, दतुन लाने ले एगो नौकर रहे, खाना बनाए कर एगो नौकर रहे, एगो धोबी ऐसा कैंची लेके घूमते। धोबी के का जाए का होए ना हो काटे ना से मैंने घास के, जे भी घास काटे ले एगो अलगे माली सब कर और चार गो दरबान। कहाँ जाना है? अरे मेरा फूफा जी। अच्छा, फूफा जी भतीजे अंदर आओ कहले। समझ में आलक? समझ लो ऐसा हम देखिए अपन आँख से तो इसलिए नौकरी करे है। समझ में आलक नहीं? हाँ, पुरना साल कैसनो बुतला मुदा आ एक साल में हम इनके बगरा पिए नहीं, बगरा बेस काम करे है, खेत में बेस बेस धान उपजाए है, गोटा घर अनाज से भरी, जेकर खुशी में हमरे के मान फिर नवा गीत गाब और रीघ रंग करब। और जब अनाज भरी तो हम इनके घर में का हुई? बहुत सारा रीझ और रंग हुई। अगर राउर घर में अनाज न के दिक्कत है तो रीझ रंग करे पारब कभी नहीं होबी। मन करी राउर के, मान लो राउर ब्रेकअप हो जाए तो सैड सॉन्ग नहीं गा बाबू। कल बता, ब्रेकअप सॉन्ग भी है उनकर लोक संगीत में, मस्त वाला है, विरह वाला सॉन्ग न के है। ए काम धंधा कर बीच में करम जितिया और फगवा आवी और ईद। इकरे बीच में का भी करम, अपन करम, भाई कर धर्म। जितिया देखे नहीं, माए बेटा ले करेला, करेला नहीं। जितिया कर भी गीत है, करम कर भी गीत है और फगुआ हुई, फगुआ कर भी गीत है, यही था नहीं? और ईद भी आवी, ईद कर गीत नखे। शायद ईद में गीतो नहीं होवे था, हुआ वही भजन उजन हुआ ही मन कर, हमको तो पता नखे। से पहर रिझ रंग करब होल बेस मजा लागी। अपन अपन भाई से हंसी खुशी मनाब। पारी पारी से आवे रे करम जितियाद और फार, हंसी खुशी कर बाते पावब अपन करम कर भार। ठीक है। प्रस्तुत कविता में कवयित्री क व हरसी में ई, हरसी में ई, या में हरसी आ त्री में दीर्घी कर कहे मुद भाव एहे आहे कि अपन कर्म के कर के तब रीझ रह के करे के चाहिए। मतलब अपन कर्म को कीजिए, तब होली मनाई। इसीलिए देखा, हमार क्लास कभी भी बंद नहीं होवेला। दीपावली कर बिहाने भी क्लास होवेला, होली से एक दिन पहले होवेला। होली में थोड़ा हुड़दंग होवेला, से सिर्फ होली दिन बंद होवेला और दुर्गा पूजा में एक दिन बंद होवेला। वो कौन दिन? जहिया रावण जलेला से दिन। हाँ, नहीं देखो, अब रावरे जब पढ़ो पढ़ा थी दू आगे का है। और नहीं तो रावरे कर स्पेशल अथी पे मिलेला, जब सरहुल रहेला तब छूट मिलेला। काले कि सरहुल में जुलूस निकला के रहेला, करम में तो छुट्टिए नहीं मिलेला। यहाँ बाजा बाजत रहा, आज भी याद है, झूठ बोला थी तो बोल बता। रावरे तीन जन रहा है, रीना, ठीक है, दूसरा ओकर नाम रहे, रीना कर साथ रहे मुस्कान, लड़की मन का नाम बताती, और तीसरा नाम रहे जयंती। अगर झूठ बोलब तो मैंने बोलबे, वीडियो तो देखबे, वीडियो के हम ओपन करे जाती, देख लेबे और बोलबे। ये तीन नाम के जब जेपीएससी कर पीटी आ रहे बाबू, सबको कहले, नहीं सर, सरहुल आया था। सरहुल आया था कि कर्मा आया था? कि कर्मा कुछ आया था, बरसात का मौसम था, मतलब कर्मा था, कर्मा आया था। नहीं सर, हम लोग घर जा रहे हैं, गांव जा रहे हैं, हम लोग को शादी है, मतलब कि पूजा है, ई है, वो है। तीन जन कहले कि हम लोग पढ़ेंगे सर, तो हम कहले गेट खोलेंगे, जबकि बगल में अखरा है, बाजा बाजत रहे, गेट खिड़की सब बंद रहे, तीनों के हम पढ़ाए रही। का चीज? सीएनटी और एसपीटी का पूरा ट्रिक बता रही है। ट्रिक से चार क्वेश्चन आए रहे एग्जाम में। और जे हमार वीडियो बनल है, वन वन वाला हमार वीडियो बनल है, देखा, ओकर में तो आचार्य वर्ल्ड नाम से हुई, चाहे बाहुबली सर कर नाम से बनाते रहे पहले वीडियो। आचार्य वर्ल्ड में वन रिपोर्ट 2019 रावरे चेक कर लो और जेपीएससी कर क्वेश्चन के निकला केकर, जेपीएससी कर पीटी कर क्वेश्चन के निकला, चार गो क्वेश्चन हमार मैच कर रहे, चार गो। और वीडियो कितना मिनट का? 4 घंटा का। कहियो ने बनाई 4 घंटा का, 13 मिनट। कितना मिनट कर वीडियो है? मात्र 13 मिनट कर वीडियो में चार क्वेश्चन मैच कर रहे। क्वेश्चन के ओपन करू और रावरे हमारे वीडियो के देखू, ऊपर से पहले डालल है, डेट देख लो, मिला लो खुद से। हम जे देवी लो, परफेक्ट देवी लो, एग्जाम में आवेला भी। बताती ई तीन जन के फ्री कहीं नहीं हुई। हम कोई पर्व त्योहार नहीं मनाइला। होली भी हुड़दंग करे ना, दोस्त यार है से ले मनाइला। दीपावली भी हमके पसंद नहीं है। कब हुई पसंद? जहिया माल आवे लगी हाथ में, नहीं तब बहुत मजा आवी। दीपावली मना गई, एक बोरा फटका लानब, ऐसा छुरछुरिया से शुरू करब, आलू बम से परमाणु बम सब फोड़ दो। तो अरे ताकत इतना राखू कि परमाणु बम किने पारू, आलू बम किनले का होई? तो किने तो परमाणु बम किने। साल के बेकार नहीं करे के चाहिए, खाली खाए पी के। पूछ लो मन से, ई मने है, ओपन है। वो मने शायद एखन नहीं है कि कोई कुछ कुछ काम उम चलत है, चाहे कोई पढ़ाई छोड़ चुकी। मन के पूछ पूछबे का, ई मने वीडियो देखबे तो नीचे जरूर बता देबे कि हाँ, ई चीज सही है। बात समझ में आलक? हमके पता नहीं अभी मैंने कहाँ कहाँ है। बस देखीला, मुस्काईला, मुस्काए ना, बस उतने चाहिए। प्रस्तुत कविता में कवित्री कर कहे के मुद भाव आहे आहे कि आपन कर्म करके तब रीग रंग करे के चाही। साल के बेकार नहीं करे के चाही। खाली पी खाए पी के अपन दिन के नहीं बिताए के। खाए पी के मतलब वही वाला है। हाँ, कवित्री अपन दुई ऊ वाला नहीं, ई वाला तो भोजन होवेला। हाँ, और ई वाला होवेला। हाँ, ई वाला नहीं होवेला। तो चार बोतल वोडका काम मेरे रोज का, ऐसा गीत सुना, ऐसा गीत मेरा और बेटा डांस करी तो का हुई? बाल बच्चा मतवारे नहीं हुई। हाय गर्मी करके बेटी के डांस करवाओ, हाय गर्मी एगो गाना निकल रहे ने, तो बेटी उर्फिया जावेद नहीं बनी है, नहीं बनी। ड्रेस कर कटिंग करे ओहे नहीं आवी। संस्कारी गीत के सुनाओ, हरे राम हरे कृष्ण, बहुत अच्छा अच्छा भजन आवेला, सुनाओ के। शंकर मेरे कब होंगे दर्शन तेरे, सुनाओ के और बोलो कि चलो मंदिर ले चलते हैं, ओके मंदिर घुमाओ। सब सब समस्या का हल एक लोटा जल। एक लोटा जल दीजिए अभी भगवान को, समय है आपके पास। भगवान को खुश रखिए, शंकर भगवान जल्दी ही खुश होते हैं, इसीलिए नाम है उनका भोला बाबा। तुरंत खुश हो जाएंगे, कौन दिन फल जाएगा आपको सब चीज। बात समझ में आया? तो संस्कारी गीत सुनाइएगा, अच्छा अच्छा चीज सिखाइएगा, तो अपने उस आचरण से दूर रहेगा। अब आप ही का घर में कोई होंगे जो दारू पी के घर में प्रवेश करेंगे तो क्या होगा? बाकी लोग भी तो पिएगा। वो पी के आ रहे हो तो कुछ कह रहे नहीं, काम भी चल होता है ना ऐसा। हाँ। जब बापा है शराबी तो बेटा में क्या खराबी? वही चीज। और रौरे संस्कार में रह तो राउर बाल बच्चा दारू पी, मार के पचड़ा उड़ाए दे। कवित्री अपन दुइयो कविता में मनुख और उकर कर्म कर विशेष गोइठ करे तिहा कर है। ई दोनों कविता से मनुख मन में मनुख के शिक्षा लेक चाहिए कि कर्म पहले करे चाहिए, तले रिझ रन मनाए चाहिए। पहले कर्म कीजिए, उसके बाद क्या कीजिए? डड नकड़ो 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 डड नकड़ो नकड़ो। बात समझ में आया? और इसी के साथ ये पूरा किताब यहीं पर समाप्त हुआ। आपका कोटि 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 धन्यवाद हमको झेलने के लिए। समय बंद कर, हो गया, भूख लग रहा है।